जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो हिकिड़ो माण्हू अल्लाह जे अॻियां पेश थींदो रब उनखे ॾोरा ॾींदो अल्लाह उनखे चओ छा रब ॾोरा ॾींदुसि रब फरमाईंदुसि ओ बाना मां तो वटि आयो हुयुसि मां बुखारो हुयुसि तोखां मानी घुरियमि तो मूंखे मानी न खाराई बानो चवंदो मुंहिंजा मौला तूं रब आहीं खाइण खां पाक पीअण खां पाक तूं कीअं बुखारो थिए कीअं तोखे मानी खारायां रब फरमाईंदुसि फलाणे वक़्त में मुंहिंजो हिकिड़ो फलाणो बानड़ो बुखारो तो वटि आयो हुयो तोखां मानी घुरी हुई तो उनखे मानी न खाराई जे उन्हें मुंहिंजे बानड़े खे मानी खाराई आहे उहा मूं रब वटि अची लही हा वरी रब फरमाईंदुसि मां उञारो हुयुसि उञ हुई मूंखे ॾाढी लॻी मूं तोखां पाणी घुरियो तो मूंखे पाणी न पियारियो अर्ज़ कंदो मुंहिंजा मौला तूं उञ खां पाक आं तूं पाणी पीअण खां पाक आं कीअं तोखे उञ लॻी कीअं तोखे मां पाणी पियारियां हा रब फरमाईंदुसि फलाणे वक़्त में मुंहिंजो फलाणो बानड़ो उञारो तो वटि आयो हो तोखां पाणी घुरियो हुयई तो उनखे पाणी न पियारियो जे उनखे पाणी पियारी हा त उहो हिते मूं वटि अचे लही हा वरी रब फरमाईंदो त मां बीमार थी पियोसि मां बीमार थी पियोसि तूं मूंखां पुछण बि न आहे अर्ज़ कंदो मुंहिंजा मौला तूं त रब आहीं पाक आहीं बीमारियुनि खां उसरनि खां तूं त पाक आहीं मुंहिंजा मौला तूं कीअं बीमार थिए तोखां कीअं पुछण अचां रब फरमाईंदुसि त तुंहिंजे पाड़े में फलाणो बानड़ो बीमार पियो जे उन खां वञी पुछी आ त उन वटि तूं मूं रब खे लही आ सुमरा कुछ समझो था जी अल्लाह अल्लाह के उन्यारे के पानी प्यार रब खुश तो थिए के बुखारे के मानी खाराए अल्लाह खुश तो थिए के दर्दमंद जा दर्द लाए मुझो अल्लाह खुश थींदो आ उन्यारे के पानी प्यार तुझे ला जन्नत के बुखारे के मानड़ी खाराए तुझे ला जन्नत के दर्दमंद जो दर्द लाए के परेशान हाल जी परेशानी लाए के जे कम अची वञे के जो बार खणो के मुश्किल जे वक्त में साथ दे सहारो थी खुदा जो कसम रब खुश थी हां या है मदीने वाले साईं जी तालीम जे आका जो मिलाद मल्हायूं था न जे महबूब जे अचण जा जश्न ऐं ख़ुशियूं मल्हायूं था उहो महबूब असांखे इहो दीन खणी आयो हुज़ूर जे अचण जूं ख़ुशियूं बि मल्हायो पर जेको हुज़ूर दीन खणी आया उन ते अमल बि कयो ॿुधायो मिलाद मल्हाईंदो हुज़ूर जे अचण जूं ख़ुशियूं मल्हाईंदो ऐं पोइ जंहिं आका जूं ख़ुशियूं मल्हायो था उन जी फर्मा बरदारी बि कंदो हुज़ूर जी सुन्नत शरीयत ते हलंदो जेके निमाज़ न पढ़ंदा आहियो निमाज़ पढ़ो अमड़ियूं भेनरूं निमाज़ पढ़ो नंढा वॾा निमाज़ पढ़ो मस्जिद खे आबाद कयो अल्लाह तव्हांखे आबाद करे ही सुवारी मुबारक रखो ही पटको ॿधो महबूब जी हर सुन्नत जे मथां अमल कयो अल्लाह बि राज़ी थींदो मदीने वारो बि राज़ी थींदो रब तव्हांजा ॿिन्ही जहाननि में बेड़ा पार फरमाईंदो।